भाई हमार आज हम बात करे वाला बानी खेसारी लाल यादव भैया के पुरानका घर के बारे में। हमार भाई नयका घर तो सभे केहू देखले हुई, लेकिन पुरानका घर के नइखे देखले ओकरा लोग के हम आज भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव भैया के पुरानका घर देखावे बनी। तो भाई हमार वीडियो में बन रहा जा तारा लोग हम पुरानका घर देखावे बनी। तो भाई लोग खेसारी लाल यादव भैया के नयका घर तो सभे केहू देखता कि भाई हमार बहुत ही मज़ेदार और मतलब हटदार बनता हमार भाई घर। लेकिन वो बात कही जाए पुरानका घर के, जौना घर से खेसारी लाल यादव भैया मतलब सिंगिंग स्टार्ट कैले बरन, बहुत ही बुरा परिस्थिति गुजरले बरन, उ घर के तारा लोग हम देखावे बनी। तो ई बा कुछ वीडियो जौन खेसारी लाल यादव भैया के पुरानका घर के वीडियो बा। पुराना बाटे घरी गोरी ओही में काम कसहु चली कहत चुना। भाई हमार ई रहला से खेसारी लाल यादव के पुरानका घर, जौन की भाई आज तक अनुमान बा कि कोई शायद ही मतलब बहुत कम लोग हुई जे देखले हुई पुरानका घर। कैसे कि नयका घर आज के डेट में ट्रेंडिंग चलता लूँ, लेकिन ई रहला सा खेसारी लाल यादव भैया के पुरानका घर। भाई हमार यही पुरानका घर से अपन सिंगिंग स्टार्ट कैले बारे। खेसारी लाल यादव भैया के यही घर पर शादी भी भइल बा हमार भाई, जौन की खेसारी लाल यादव अपन आज के डेट में एगो बहुत ही मतलब मुंबई में रहते रहे हमारे ब्लास्ट ब्लास्ट गाना देते बारे हमार भाई। उनकर घर खेसारी लाल यादव भैया के घर पुरानका घर रहला हमार भाई। ये रहला सब पुरानका घर खेसारी लाल यादव भैया के। तो भाई हमार खेसारी लाल यादव के फैन बारा तो चैनल सब्सक्राइब करो और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा तू लोग शेयर करो जा।